कीर्तन 99. देवाची वडवीक आणि पवित्रताय. सर्वेस्पर रासवड चलयता, लोक तरतरतात, केरुबांचेर तो बसला, पृथ्वी कामता. सियोनांत सर्वेस्पर वरतो, सगळ्या राष्ट्रावयर तो श्रेष्ठ. तुझ्या वरती आणि भयंकर नावाची ती स्तुती करू, खरेंच तो पवित्र. बलिष्ठ रायतो, नीतीसो तो मोग करता, प्रामाणिकपणे तुवे स्थापित केलाय. जाकोबाच्या प्रदेशांत न्याय आणि नीत तुवे करून दिल्याय. सर्वेस्पर आमच्या देवाक वाखाना, ताच्या पायासना मुखार सरपटा, खरेंच तो पवित्र. ताच्या याजकामध्ये आसात मोइसे आणि आरोन, ताचे नाव उलो मारतेल्यामध्ये आसा सामुएल. सर्वेस्पराक ताने उलो मारलो आणि ताने तांकां झाप दिली. कुपाच्या खांब्यान थावन तांचेकडे तो उलयलो. ताच्या आज्ञांक, ताने तांकां दिल्ल्या नियमांक तांणी पाळो दिलो. सर्वेस्पर आमच्या देवा, तुवें तांकां झाप दिली. तूं तांकां काकुळटीचो देव जावन नासलोय, पूण तांच्या गुन्यांवांक शिक्षा लायली. सर्वेस्पर आमच्या देवाक वाखाना, ताच्या पवित्र पर्वता मुखार सरपटा. सर्वेस्पर आमचो देव पवित्र. आमेन.